के सदके में तव्हांजे रोज़ी में बरकत अता फरमाए। खुदा ताला तव्हांजी औलाद के नेक राह ते हलाए जो खुदा ताला के पसंद आए। मैं हमेशा जमायत के वास्तेदारन के दोस्तन के हमेशा चवंदो आयो कि मेहरबानी करे पंहिंजी औलाद की तरबियत से वध में वध ध्यान ॾियो। तो अगर तरबियत सही मिलंदी तो माउ पीउ जे लाइ बि सुख आहे, पाड़े ओड़े जे लाइ बि सुख आहे ऐं तव्हांजी औलाद जे लाइ बि सुख आहे। पंहिंजे ॿारनि जी न्यायनि जी तालीम ते वधि में तवजो ॾियो। मां रमज़ान जी ईद ते भी जमायत के चयो अञा महांगाई अचे पई, अञा महांगाई अञा भी मां चवां अचे पई। खुदा ताला तव्हांजी हिम्मत ऐं तौफ़ीक़ अता फरमाए करे महांगाई मां मुंहुं ॾेई सघे। जमायत मां इहो भी चवणु चाहियां थो खुदा ताला फरमायो जो व्याज जो कम करे तो वो खुदा का मुकाबलो न करे, जो व्याज जो कम करे तो थोड़ी देर के लाइ सुखी आए लेकिन वो सॼी जिंदगी इन दुनिया में आख़िरत में भी पंहिंजो नुक़सान तो करे, पंहिंजी औलाद जो नुक़सान तो करे। तंहिंजे करे व्याज खां जेतिरो परे रहो ओतिरो तव्हांजे लाइ भलाई आहे। इंशाअल्लाह खुदा तव्हांखे इन बला मां व्याज जे बला मां परे रखे ऐं जेतिरो थी सघे माल धारण जी कोशिशि कयो। माल में बरकत भी आहे माल में नुक़सान बिल्कुल न आहे, फ़ाइदो। हाणे तव्हां ॾिसो सॼी दुनिया में मौसम मटिजी वियो आहे, क्लाइमेट चेंज थी वई आहे। इहो ख़बर नथी पए जो कणिक कहिड़े महीने में खाइजे, कुटी कहिड़े महीने में खाइजे, सॼो मौसम ई मटिजी वियो आहे। खुदा पाकिस्तान जी अवाम के, पाकिस्तान की फौज के पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे। तव्हां वधि में वधि पंहिंजे ॿारनि जी सोहबत से तवजो ॾियो, छो जो अगरि ग़लति सोहबत थी मिले ॿार त छॾे ॾियो, वॾे माण्हू बि अगरि कंहिं ग़लति सोहबत में महीनो वेहे थो उनखे अंदाज़ो नथो थिए जो उन जी आदतूं बि मटिजी थी वञनि, इंसान खे ख़बर नथी पए। अगरि हिकिड़ो माण्हू 5 वक़्त जो नमाज़ी आहे ऐं उन सोहबत में वेहे थो जिते उथंदे वेहंदे माण्हू गाड़ियूं था ॾियनि तो नमाज़ी बि गाड़ियुनि ते हिरी थो पए बग़ैर महसूस कए। त सोहबत चङी रहंदी आहे ऐं ग़लति सोहबत वॾी ग़लति शइ आहे। पंहिंजे ॿारनि जी तरबियत सोहबत ते ध्यानु ॾियो। इंशाअल्लाह ताला खुदा जी तरफ़ां चढ़ाई थींदी। बाक़ी असांजी जमायत में खुदा जे फज़्ल करम सां सुखी माण्हू बि आहिनि, वॾेरा माण्हू बि आहिनि, 500,000 एकड़ जा मालिक बि आहिनि। जॾहिं उहे सरकार था ॾियनि त इहो नथा सोचनि त असां कंहिंखे था ॾियूं।
इन दरगाह जो असांजो तव्हांजो सिलसिला आहे कादरिया ताईं। अगरि सरकार थियणी थी आहे त तव्हां सिलसिला कादरिया खे ॾियो न, जो अॻिते इन सिलसिले खे वधाईंदा हलो। लता ॾियण महिल तव्हां इहो नथा सोचियो जो असां कंहिंखे लाइ लता ॾियूं। असांजी हमेशह कोशिशि रही आहे कंहिंजे अक़ीदे कंहिंजे मज़हब सां छेड़छाड़ न कयूं। यानी असांजी सोच इहो आहे जो असां कंहिंजे अक़ीदे मज़हब सां छेड़छाड़ न कयूं त ॿिए मज़हब वारे खे बि चऊं था जो असांजे अक़ीदे असांजे मज़हब असांजी रिवायत सां तव्हां बि छेड़छाड़ न कयो। तव्हां पंहिंजे घर ख़ुशि रहो, असां पंहिंजे घर ख़ुशि रहंदासीं। खुदा ताला तव्हांजी औलाद खे तव्हांखे हिफ्ज़ व अमान में रखे, रिज़्क़ रोज़ी में बरकत अता फरमाए। इंशाअल्लाह खुदा अल्लाह ये मेरे परवरदिगार बचाए मेरे परवरदिगार के सब्जी में तुमसे कब्र का हिसाब किताब में जन्नत में जगह था सबके बीमारी को ना बच हमें हर तकलीफ से पना में परवरदिगार सबके हमारे